कौच जे देख तमें परा मोर ए दुनिया काम छड़ा मोर के अछि कहला हेले मां हाँ मते समस्त पचारुचंती तो बापा कुआड़े गला तो बापा कुआड़े गला बोली अरे माँ हाँ तू एमिति कथा तो मुंडरे आनी रे माँ ठीक समय आसले तो बापा का परिचय मु तते निश्चय कह देबी रे माँ सतरे हाँ रे माँ ये मां हाँ तमें कहि जा बता हाँ मां हाँ पिलाटी दिन एते बड़ हेली आपन को केबे किछि मागिनी हाँ हेले आज गोटे कथा कहबी तमें मानिब ना कौन रे माँ कहलो सत कहछ मां हाँ तारे सुना मन देई हाँ रे माँ स्नेहमयी माता जननी गो मोर हाँ रे माँ केल्हा जिया मोदे अटई तुमार हाँ रे माँ स्नेहमयी माता जननी गो मोर केल्हा जिया मोदे अटई तुमार स्नेहमयी माता जननी गो मोर केल्हा जिया मोदे अटई तुमार अनुमति दिया बारे मुक्ति भी थरा स्नेहमयी माता जननी गो मोर केल्हा जिया मोदे अटई तुमार हाँ धन मन दे सुनछ ना हाँ रे माँ सखी तरे घेने विभिन्न आनी फुला कथा मूले सिंची देवी पानी तुम्हारी आशीष मो पाई आटता तुमक बाबनी जिणी विदा बता बिती न के रे सुमंत पामर स्नेहमयी माता जननी गो मोर केल्हा जिया मोदे अटई तुमार चाहूँगी सखी मानक मेलरे तो झरणा कूल को बुलवाक जीवी आउ कलसी पानी आना परे तो आम जो बगीचार फूल संग्रह करना तो फूल गछ मूल में पानी देदेवी माँ अरे माँ तू ये कौन कहू से निर्घंट जंगल में जो झरणाटी प्रभावित होची तू सेठी जाई नीर आनिबू ना ना से जंगल भितर केते हिंसा जंतु थिबे तोर जदी किछि हिबो ना बाबा ना मु तते अनुमति देई परिबिनी हला ना तमे पर एबे कइथिला टिके आगर मते जहा कहबी रखिबो बोली अरे माँ
ତୁ ଏମିତି ଜିଦ୍ କରନି। ମୁଁ ଅଳି ଅଳି ଶୁଣା ନାଖି। ନା ମୁଁ ତମ କଥାରେ ଜମା ଶୁଣିବିନି ମା। ତମେ ପ୍ରଥମେ କୁହ ମତେ ଛାଡ଼ିବ କି ନାହିଁ, ମତେ ଅନୁମତି ଦେବ କି ନାହିଁ, ନହେଲେ ମୁଁ ତମ ସାଙ୍ଗରେ ଜମା କଥା ହେବିନି। ଯା। ଆରେ ମା ତୁ ଏମିତି ଅବୁଝାରେ କେମିତି ହବ? ତୁ ଥରେ ମୋର ପଦୁଟେ କଥା ଶୁଣିଯାରେ ଧନ। ନା ମୁଁ ଶୁଣିବିନି କିଛି। ସଜ ଫୁଟା ଫୁଲ କଡ଼ି ମୋ ସୁନା ମଇନା, ହସି ଦେ ତୁ ଧନ ଥରେ ଜମା ତୁରୁ ସନା। ତୁ ମୋର এই জীবন রূপেরি সামুকা, ততে ছাড়ি দেলি ধনরি সবু লাগি পিকা। তুমর সুনা দুহিতা, তুমর সুনা দুহিতা, দুই কুল হিতা। মো সুনা কণ্ঠেই ততে ছিবি মুন্ডেই, মো সুনা কণ্ঠেই ততে ছিবি মুন্ডেই। হরি বুঝি যা ধনরে মো ঘর পদুতে কথা। মোর সোনা দুহিতা ছড়ানা এই মুকুতা, মোর সোনা দুহিতা ছড়ানা এই মুকুতা। আরে মা তু কাহিଁକି ଏମିତି ଅବୁଝା ହଉଛୁ କହିଲୁ? ତୁ ମୋର ଜୀବନର ଆଲୋକ ଶିଖା, ତତେ ଛାଡ଼ିଦେଲେ କିଛି ନ ପାଏ ଦେଖା। ତୁ ମୋର ଜୀବନର ଆଲୋକ ଶିଖା, ତତେ ଛାଡ଼ିଦେଲେ କିଛି ନ ପାଏ ଦେଖା। ହଜିଥିଲେ ଖୋଜି ତତେ ମୁଁ ଆଣିଦେବି, ଭାଙ୍ଗିଥିଲେ ମୁଁ ଆଜି ନିଶ ଗଢ଼ିଦେବି। ହଜିଥିଲେ ଖୋଜି ତତେ ମୁଁ ଆଣିଦେବି, ଭାଙ୍ଗିଥିଲେ ମୁଁ ଆଜି ନିଶ ଗଢ଼ିଦେବି। ମୋ କଥାଟି ଶୁଣ ବୁଝିବୁନି ବନ, ମୋ କଥାଟି ମାନ ବୁଝିବୁନି ବନ। ଥରେ ବୁଝି ଯା ଧନରେ ମୋହର ପଦୁଟେ କଥା। ତୁ ମୋର সোনা দুহিতা ছড়ানা এই মুকুতা, তু মোর সোনা দুহিতা ছড়ানা এই মুকুতা। আরে মা তু সତରେ କଣ ସେଇ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଯୋଉ ଝରଣାଟି ଅଛି ସେ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଏତେ ଇଚ୍ଛା ତୋର? ହଁ ମା। ତୁ ଯେତେବେଳେ ଜିଦ୍ କରିଛୁ ମୁଁ ତତେ ଆଉ କଣ କହିବି? ହେଲେ ମା ତୁ ତ ଜାଣିଛୁ ଏଇ ମୋର ଜୀବନରେ ତୁ ହିଁ ମୋର ପୃଥିବୀ ସାମୁକା। ହଁ ମା। ହେଲେ ମା ହଁ ତୁ ଶୀଘ୍ର ଯାଇକି ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବୁ ଧନ। ଠିକ ଅଛି ମା। ମୁଁ ଏଥର ଶୀଘ୍ର ଯାଇ ତମ କଥା ରଖିକି ସନ୍ଧ୍ୟା ନ ହେବା ପୂର୍ବରୁ ପୁଣି ଥରେ ଫେରି ଆସିବି ତମର ଏଇ ସୁନା ପଞ୍ଜୁରୀ। ଆରେ ମା ହଁ ହେଲେ ସମୟ ଅନେକ ହେଇଯାଇଛି, ମୁଁ ତତେ କିଛି ଖାଇବାକୁ ଦେବି, ଖୁସି ମନରେ ଖାଇବୁ, ତାପରେ ତୁ ସେ ଝରଣା କୂଳକୁ ଯିବୁ। ହଁ ମା ମତେ ଟିକେ ଆଗ ଖାଇବାକୁ ଦିଅ, ତାପରେ ଯାଇକି ମୁଁ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଯିବି। ହଉ ଠିକ ଚାଲ ଅଛି ମା, ଏଥର। ତାହେଲେ ଆମେ ଯିବା। ହଁ ମା।